आए भैया, हम गायक राजकुमार शर्मा आप सब भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागतनी। आज आप सब लोग के बीच हम एगो भोजपुरी गाना सुनावे जा रहल बानी। अगर हमरा से कोनो त्रुटि होखे तो अपन घर के बालक समझ के माफ करे लो। एक जना के पति प्रदेश जा रहल बारे, वो पत्नी उनकरा से कहतारी, सिजला गतसु अतहरा रुपिया के सिजला गतसु अतहरा रुपिया के अजरतावे जवानी जैसे आहारा पे आ पूछतानी तहरा से। वो औरत कहती है उनकरा से, अरे पूछतानी तहरा से अइब कहियाल बहरा से। पूछतानी तहरा से अइब कहियाल बहरा से। सेज लागतसु तहरा रुपिया के धूम। सेज लागतसु तहरा रुपिया के धूम। जरतावे जवानी जैसे आहारा पे। पूछतानी राजा जी, पूछतानी तहरा से अइब कहियाल बहरा से। पूछतानी तहरा से अइब कहियाल बहरा से। और औरत कहतारी, अरे पिया परदेसी हो तहरा बुझात नइखे। आ बांधी तन्हाई में हमसे राहत नइखे। पिया परदेसी हो तहरा बुझात नइखे। बानी तन्हाई में तहरा बुझात नइखे। और ये औरत कहतारी, बुझ दर्द तनी गहरा से अइब कहियाल बहरा से। पूछतानी तहरा से अइब कहियाल बहरा से। लास्ट में वो औरत कहतिया, जनतानी अखिलेश हो हमारा से खेल कैला। पिया राजकुमार रउआ काहे जमेल कैला।
जानतानी अखिलेश हो काहे तू खेल कैला पिया राजकुमार रउआ काहे झमेल कैला। देखी उ बार बार फोन कैले बाड़ी उ डेट आगे बढ़ावत रहता रे डेट डालता रही राजा जी डेट डालता दशहरा से अब कहिया ले बहरा से डालता बहरा से अब कहिया ले बहरा से बहरा से अब कहिया ले बहरा से पूछता तारा से अब कहिया ले बहरा से।